लटकाइले रहबा। का करी? अरे तो तोके हंसे बोले के भगवान ना कहले हमन का। तोहरे ऐसन जेकर मेहर मिल जाई ओकरे मुखड़ा पे हंसी रही। हमरे ऐसन मेहर अरे इतना ले दे के आइल बानी, कोई देई का तोके? लगता कि फ्री में देलौ ना, तू ही एगो दुनिया के अर्खी के देले हो। सुनो हाँ बोला। सिकड़ी औरी अंगूठी दिया 3 लाख रुपया या बुलेट किनाए। का बुझलो? 3 लाख रुपया बुलेट पे हम रही, हमारा औकात दिखाओ तो। सिकड़ी अंगूठी घोड़ी दियाइल 3 लाख रुपया या बुलेट किनाइल। बाप के दिहल हमरा धन पे रोब जमावेला, कुछ मांगेला त मुँह फुलावेला। सुधार ला। देखा का जी तुहार बाबू रहले ना, हाँ तुहरे बाबू से अधिक तिलक लेके हाँ। द्वारा पर लोग माथा टेकत रहे। अच्छा माला हम ही से भौकाल। तू तो हमरे बाबू रहले, तोरे मुखड़ा देख के कहले कि हमारा लइका बदे लइकी ठीक हिया। अच्छा लेकिन ये ना जाने कि लइका कमाई ना तो खियाई का। घरे जाई तो घर अंजूर कदी। अच्छा तू लागत है कि टेमियो फोड़ देबू। सुना हमार बात पहले। रहनी लाखों में कछोरा, मिलत रहे दहेज भरा बोरा। रहनी लाखों में कछोरा, मिलत रहे दहेज भरा बोरा। गोड़े गिरले 100 बेर बाप के तुहरा गरज रहे रे। न कवनो कइले उ एहसान, उनकर फरज रहे रे। अच्छा माना हमरे बाबूजी के गरज रहे, उ तो अपन गरज कर ले ना, लेकिन टीवी पंखा वाला तोहार कौन फर्ज रहे हो? देखो तोसे एगो बात बतावत है। बता दा। तोरे ऐसन जेकरे घर में औरत चल जाई, हाँ ओकरे घर के सुख शांति कोसों दूर भाग जाई। अच्छा ऐसे कहते है कि शांति से ऐसा कुछ कार्य कर, हाँ कि शांति से घर द्वार चले। तो इतना तिलक लेले का जरूरत रहे जब जानत रहला कि हम खुदे आफत आवतानी तोहरे कोनी। देखा तो से को बात बताओ थे। का हो? हमरे बाबूजी के तुहार मुखड़ा लागल कि हमरे घर में चंद्रमुखी जा। अरे वो तो हम हइये बानी, लेकिन अइला के बाद हमरे माई के लागल कि ज्वालामुखी आ गई। अच्छा हाँ आज तो ज्वालामुखी होइए गई। सुनो। अरे गृहिणी बोला बोला। टीवी खातिर मुँह तू बवला, घर में ना बिजुली लगवला। सोफा खातिर मुँह तू बवला, जे मन मंगला तेवन पवला। टीवी खातिर मुँह तू बवला, घर में ना बिजुली लगवला। सोफा खातिर मुँह फुलवला, जेवन मंगला तेवन पवला। घर में बैठल बैठल
फरमावेला कुछ मांगिले तो मुँह फुलावेला। एक आदत छोड़ दो। हाँ कितना बाउर हो गई। सुना सुनावा। तुहार एगो बात तो के ना पता होई। कौन बात हो? तुहार चेहरा तो सुंदर लागत रहे। वो तो हम हइये ही हो। हाँ सुंदर हो, लेकिन तू अपने लंबाई पर ध्यान देला हो। अब का हो गई? अरे हम अगर पहले तो के देखले रहती कि ठिकनी मती औरत मिली हमरे। अरे बाप रे। तोहर बाबू तेला बेला में कम हमें लो एंगल से तोहर फोटो लेके पिठा दे लागल की लड़की 6 फुटुआ मिलल आई। अरे तो बियाह करे में तो 3 पचवा होखबे करेला, तोहरिया संगे थोड़ी भइल बा। बाहर तोहर 3 पचवा तनी मेहरारू के ढंग सीख कैसे घर में औरत रहेली। पहले हमार बात सुना। देखी दू तल्ला गईले लू भाई लिहले बाबूजी के फसाई। फोटो हमके दूसरा दिखा के दिहल गर्दन में लटकाई। देखी दू तल्ला गईले लू भाई लिहले बाबूजी के फसाई। फोटो हमके दूसरा दिखा के दिहल गर्दन में लटकाई। अगुआ ओरी माथा नोच देले रहने। सत्य तूफानी अगुआ बड़ाई तो रखूब करत रहे रे। न कवनो कोइले उए हसन यून कर फरज रहे रे। कुछहु कहिले त मुँह फुलावेला। पनो पहिले उए हसन यून कर फरज रहे रे। कुछहु कहिले त मुँह फुलावेला। न कवनो पहिले उए हसन यून कर फरज रहे रे। कुछहु कहिले त मुँह फुलावेला। अब हमसे बोलिया तो मत, काहे रे? अपन काम करो। अरे हमरी जीगर के टुकड़ा नाई गुस्सा बाबू।